तो संगवारी, फाइनली मैं सरायपाली पहुंच चुके हूँ। मोर लक्कड़ का जाने संगवारी हो। जाके में लागत। ए रे हमारे के संगवारी। बने बने? एकदम। तगड़ा? मजा आत हे? तो यहाँ पर देख सकत हो कुछ इस प्रकार से। वहाँ से पहुँच गए हम कुल्फी खाए, देख सकत हो भाई उनकी का मजा ले रहे कुल्फी के। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी। तो संगवारी, पहले ब्लॉग आप मन देखे मोर गाँव के रथ यात्रा, और दिन अतकी ज्यादा घटा हवा धुका करी संगवारी हो। आजेच के दिन है, ठीक है, अलग दिन आने ब्लॉग है, तभी भी देख सकत हो काफी ज्यादा हवा धुका करत सब अंग ये दी। तो नोबी भाई मोर फोन लगा दिस, अभी क्लियर हो गए कहत हे, पानी गिरत हे ओतका टाइम, तो मैं रुक गए रहे हूँ, ठीक है। और वो देख पीला पीला बादर दिखत हे। त मोर गाँव में तो ओ दिन ब्लॉग में देखे हो, कुछ मीठा सीठा खाए के कुछ सामान नहीं आ रहिस हे, कैसे रोशनी? एला आग बताए थे, एला मैं कहत हूँ, आप सराय वाले जात हूँ तो कुछ एकर बर ले आनहूँ। काय लागना? जलेबी खाबो। और जल्दी जल्दी चलो, मौसम फिर बिगड़ने वाला है। और मोरे पारा म भी थोड़ा से रथ यात्रा निकले है, मोरे पारा म थोड़ा से बताऊँ और फटाक से भागूँ सरायपाली। तो संगवारी, फाइनली आप देख सकते हैं, काफी समय, काफी रात हो गया। अतका टाइम में सरायपाली पहुँच चल दे रहते हैं, लेकिन मोर गाड़ी बिगड़ गई रही संगवारी हो। जो मोर मोहल्ला में जगह भाई बताहा कहत रहे तो लेट हो गए, ठीक है, तो ओकर सीधा चलो तो सरायपाली। चलो आगे अपन बने रहो। तो संगवारी, फाइनली मैं सरायपाली पहुंच चुके हैं। अभी आप मन देखे हो म्यूजिक चलत रहिस, तो मैं नहीं गोठिया गे। आया मोर साथ में भाई नवी सुमित भाई, आया पे गिनो भाई ये रे। आज माटी कहाँ गई? हर से अंदर साइड हे कहत हे। तो चलो यहाँ के आप मन ला रिव्यू बताथन काय कैसे दिला, और गाँव के ला तो देखे छो पहले ब्लॉग में। तो चलो आप मन बने रहो बस। तो संगवारी, फाइनली अंदर आ गए ना थोड़ा से। हमार भाई आ चुके हैं यहाँ पर, देख सकत हा। हेलो संगवारी। हेलो, हेलो संगवारी। बने बने? मोर लक्कड़ का जाने संगवारी हो। जाके में लागत। ए रे हमारे जो संगवारी। बने बने? एकदम। तगड़ा? मजा आत हे? आत हे। पानी हमारे मजा बिगाड़ दे पूरा। का लगा बे? तो चलो यार, ठीक है, मस्त है। कहाँ का हालत में गए? मोर हालत नहीं जाना थे अपडेट, पूरा परेशान, गाड़ी बिगाड़ दी सारी। तो चलो अब मतलब थोड़ा थोड़ा करके दिखाते हैं। बनाओ बनाओ, ऐसे मार दो। तो संगवारी, फाइनली यहाँ पर हमर जगन्नाथ रथ यात्रा भगवान, यहाँ पर देख सकत सरायपाली के राजा घर देवेंद्र बहादुर देख सकत हो। तो चलो आप मन ला मैं दर्शन करात हूँ जगन्नाथ रथ यात्रा के। तो यहाँ पर देख सकत हो संगवारी जगन्नाथ रथ यात्रा, फिर यहाँ पर लाइट नहीं है शायद, ज्यादा उतना कुछ दिखे नहीं, तो भी आप मन ला दर्शन करात हूँ मैं। तो यहाँ पर देख सकत हो कुछ इस प्रकार से। संगवारी हो, आप मन ला भी जगन्नाथ रथ यात्रा देख सकत हो, यहाँ पर आप मन ला दिखाए हो और दो चार ठो फोटो भी खींचे हो, आप मन ला दिखा दूँ। लाइटिंग उतना ज्यादा खास आत हे, आए पे भाई चल जाही, लेकिन थोड़ा थोड़ा आत हे। तो अभी कुछ इस प्रकार से देख सकत, अभी खाली हो गई धीरे धीरे। भीड़ बहुत ज्यादा रहिस भाई, बतात रहिस जब शाम शाम समय। और का मैं पहले ब्लॉग में देखे हो, मैं गे रहे मोर गाँव, तो वहाँ लाइटिंग में बना रहे हैं बढ़िया से। और सरायपाली में हमेशा रात के ही आता हूँ, लेट हो जाते हैं हमेशा मोला, ठीक है। और भाई मन ने जगह है साथ में, तो चलो थोड़ा थोड़ा वो देखे मिल जाही आप मन ला, आप मन ला भगवान के भी दर्शन करा दे हूँ। तहन चलिहा मैं घर। तो संगवारी, अभी हमन पहुंच गए गुपचुप चाट सेंटर। यहाँ पर देख सकत हो गुपचुप चाट सेंटर, बल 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 करत हे, एकदम गरम फुल, ठीक है। आज यहाँ पर देख सकत है चाट, हमार भाई भी खात हे, देख सकत है, मजा। हाँ। आ यहाँ नोबी भाई, टेस्ट कैसे लगत हे? गरम बहुत है, खा के बताएंगे बाद में। ओ भाई, तो चलो खाते हैं संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हमन चाट खा जा रहे हैं। अब दूसरा जगह जात हन, अब कुछ खाना है। अब खाए खाए बताओ भाई, आवे तक किंदरो खाओ, मौज करो। तो चलथन कोई और दूसरा जगह। तो संगवारी, फाइनली कुल्फी मिल गई। वहाँ से पहुँच गए हम कुल्फी खाए बर, देख सकत हा भाई मन भी का मजा ले थे कुल्फी के। मजा आ गया था भाई। कुल्फी खा के पहुँच चुके हैं यहाँ पर लई मुर्रा दुकान। ये दे दही, ये जगह बेचात हे, ये दे लई, चना, अब पूरा बंधाए झिल्ली में, देख सकत हा ये दे। तो हमू मन ले ले हन कतका कन सारा, ये देख सकत हा। हमर तीनों झी बर पैकिंग थोड़ा थोड़ा करके ले जाबो, ठीक है। मोर पापा बोले रहिसे, गाँव में गे रहे वहाँ तो मिले नहीं रहिसे, तो अब सरायपाली आ गए हूँ, तो ले लेता हूँ। तो अब चलबो अपन अपन घर, कैसे भाई लोग? अब मोला भी जलेबी मंगा रही रोशनी है, देखता मिल जाए, ठीक है, या रसगुल्ला ले जाऊँ। तो चलो आगे बढ़े रहो। संगवारी हो, यहाँ पर मैं आ चुके हूँ, यहाँ पर जलेबी लेते हैं, देख सकत हा। यहाँ पर जलेबी मीठा सीठा पूरा सेंटर, ठीक है। तो अंकल जी पहचान के निकल गए, हमेशा बाजार हाट में भेंटता हूँ मैं यहाँ, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। दीजिए सर, ये देखो। ठीक है सर। हाँ सर। अभी मैं सरायपाली से निकल चुके हूँ संगवारी हो, अभी रास्ता में हूँ, ठीक है। और काफी ज्यादा बारिश हो रही है, रोड में देख सकत हा पूरा गीला गीला है सब, ये देख सकत हा ये। संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ। जैसे वहाँ से निकले हूँ, बताए हूँ, अब निकल के चुके हैं, तो ना ओकर बाद में टिनू डार में फंस गए, वहाँ पर पानी स्टार्ट हो गया, इतनी ज़्यादा बारिश हुई, पूछो मत। और अभी देख सकत हा ये दे, इतनी ज़्यादा मोर पूरा भींग गए हूँ, ये पैंट शर्ट पूरा निकाल दे हूँ, सब गीला हो गए कपड़ा हा। यहाँ पर देख सकत हा, एक बनियान पहन ले हूँ, ठीक है, सब भींग गए। मोबाइल ला ना, का कथे, झिल्ली में पैकिंग करके लाने हूँ, मोर पार्सल अभी झिल्ली में पैकिंग करके लाया हूँ। अब भी पहुँचे हूँ संगवारी हो। और यहाँ पर देख सकत हा, ये देख सकत हा, बारिश होत हे, देख सकत हा। अब रात्रि के समय है, ठीक है, तो ज़्यादा कुछ बता नहीं पाऊँ, लहुकत भी है संगवारी हो। अब बारिश होत हे, हाय, मजा आ गए जी। फिर पानी में फिर के आज ना बहुते मजा आ गए। लाइट आ गई जी, लाइन गोल हो गई रहिसे। ओ भैया रोशनी बर ना जलेबी लान दे हो, फेर हे ना, तब तोर बर जलेबी लान दे हो जी। महूँ ल देबे न बांटा? देबे ना? महूँ ल दिही संगवारी हो बांटा। तो चलो, आज के ब्लॉग बहुत ज्यादा लंबा हो चुके हे, आप मन ला बताए हूँ, बहुत लंबा हो गए हे। अगर वीडियो अच्छा लगिस होही आज के और नया नया व्यूअर आए होहू, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत जाहू, शेयर करे मत जाहू, लाइक करे मत जाहू, ठीक है। और बगल में इंस्टाग्राम के आईडी हमेशा बोलता हूँ, जावा मोर इंस्टाग्राम ला फॉलो करो, और फॉलो करो, लाइक करो, शेयर करो, फुल दबा के। तब तक के लिए मिलबो नवा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।